नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। किं जीरति, किं न जीरति, रूपं जीरति मच्चानं, नामगोत्तं न जीरति। किंसु उप्पथोति उच्चति, रागो उप्पथोति उच्चति। किंसु धम्मानं परिपन्थो, लोभो धम्मानं परिपन्थो। किंसु रत्तिन्दिवक्खयो, वयो रत्तिन्दिवक्खयोति। उपस्थित श्रद्धालु उपासक उपासिकापिं, थौं नं छलपोल छिकपिं गुंला धर्मदेशना श्रवणया लागि छदिं छप्पाँय् जुयाः झीपिं सकल श्रद्धालुपिं मुनाच्वने धुनागु जुल। बुद्ध विहारया थ्व धम्मागार धम्म हलय् च्वनाः वा फेसबुक मार्फत छेँय् छेँय् च्वनाः वा बोधि टेलिभिजन मार्फत झीसं थुगु सद्धर्म सम्बन्धी उपदेश न्यनेकने याये निंतिं सकलें सकलें श्रद्धापूर्वक, आस्थापूर्वक झीपिं थन बुद्धगुण, धर्मगुण, संघगुण स्मरण यासें बुद्ध पुजा लिसेलिसें चेतना व ज्ञानयात थनेगु ज्ञानमाला नं झीसं संस्मरण यासें पञ्चशीलय् प्रतिष्ठित जुइ धुनेवं थ्व इलय् सद्धर्म न्यनेया लागि झीपिं तत्पर जुयाच्वन। छलपोल छिकपिन्त जिं शुभारम्भय् न जीरति सुत्तय् उल्लेखित संयुक्त निकायया छगू महत्त्वपूर्ण सूत्रया अंश गाथा उच्चारण यानागु खः। गुगु गाथाय् न्ह्यसः व लिसः कथं तथागत शास्तां लिसः बिया बिज्याःगु गुगु जीवनोपयोगी सन्देश दु, थुकियात न्ह्यब्वइगु जुलसा पालि गाथां कनाच्वंगु व सन्देश व नैतिक लिसेलिसें न्हिथंया जीवनय् जिम्मेवारी बोध जुइकथंया उपदेश छुगु कथं कनातल, थुकियात अर्थ निं न्हापां स्पष्ट यायेगु जुइ। किं जीरति, किं न जीरति। झी मनूतय्‌गु जीवनय् ज्याथः ज्याथि पुलां जुयाः भ्वाभः जुयाः वनीगु चिजवस्तु छु खः? भ्वाभः मजुइगु चिजवस्तु छु खः? तथागतं स्पष्ट रूपं हे आज्ञा जुया बिज्याइ। रूपं जीरति मच्चानं, नामगोत्तं न जीरति। गुलि नं झीसं खनाच्वनागु, ताइच्वंगु वा रूपस्कन्ध रूपी व म्याटर्सस्कन्ध गुलि नं दु, थ्व फुक्क फुक्क हे न्हनावनी, फुनावनी। अले ल्यनाच्वनीगु धइगु नामगोत्तं न जीरति। नां व गोत्र धकाः धइगु ल्यनाच्वनी। झीसं यानागु व पुण्य व योगदान, झीसं यानागु व भिंगु विधि व्यवहार ज्याखँया लिच्वः धाःसा ल्यनाच्वनी। उकियात सकसिनं लुमंकेगु ज्याखँ नं यानाच्वनी। किंसुक उप्पथोति उच्यते हं। मखुगु लँय् झीत यंकीम्ह सु, मखुगु लँय् झीत न्ह्यज्याकीम्ह, आकर्षित याइम्ह, गथे बखुंयात जाकि ह्वलाः, झंगःतय्‌त नसा ह्वलाः आकर्षित याना यंकी थें तुं झीत नं उकथं मखुगु लँय् वा वा, वा वा धकाः ब्वना यंकीम्ह, चाहे साला यंकी, चाहे छ्वावानां झ्वावानां झीत लिसे लिसें ब्वना यंकी। व लिसे लिसें अकुशलपाखे न्ह्याकीम्ह सु ले धइगु अवस्थाय् लोभो रागो उप्पथोति उच्यते। मखुगु लँय् यंकीम्ह धकाः धइम्ह राग खः। रागं रञ्जित जुल। प्यपुनेगु कथं आसक्ति झीके ब्वलन धइगु खःसा व आसक्तिं झीत बिस्तार बिस्तारं चाहे मचाय्‌क उकिं झीत साला यंकाच्वंगु दइ। बस थुकियात झीसं चाय्‌केमाः। किंसु धम्मानं परिपन्थो, यानि कि धर्म कर्म यायेगुलिइ झीत पंगः थनीम्ह सु खः? बाधा अडचन बीम्ह सु खः, व्यवधान थं वइम्ह सु खः, अन धाप्लांख्याः जुयाः झ्वात्यां दं वइम्ह व पंगलः छु खः धकाः न्यनीगु अवस्थाय् भगवान तथागतं लोभो धम्मानं परिपन्थो, धर्म कर्मया ज्याखँय्, पुण्य धर्म सञ्चय यायेगु ज्याखँय् झीत पंगः थं वइम्ह धइम्ह लोभ खः। लोभ लालची, लोभं लाभ, लाभं विलाप जुइगु विषयवस्तुयात नं झीसं कथात्मक रूपं हे न्यनेकने नं याये धुनागु जुलसा किंसु रत्तिन्दि वक्खयोति। न्हि चां, चां न्हि फुना वनाच्वनीगु, सिधया वनाच्वनीगु छु खः धकाः न्यनेगुलिइ तथागत शास्तां स्पष्ट रूपं आज्ञा जुया बिज्याइ, वयो रत्तिन्दि वक्खयोति। चां न्हि फुना वनीगु धकाः धइगु वयो, यानि कि आयु। आयु दु कारणं थौं छलपोल छिकपिं, झीपिं, जिं कने फइच्वन, छलपोलपिसं न्यने फइच्वन। यदि झीके आयु मदुगु खःसा, आयु त्वाःदये धुंकूगु खःसा, नो मोर, न्ह्यानाच्वने फु व स्थिति दइ मखुत। अय्‌जुयाः झीगु जीवनयात न्ह्याका तये निंतिं थ्व आयु धकाः धइगु वा मेगु भाषां झीसं चलन चल्तिया भाषां धाइ, ठीक जू मखु ला धकाः धाइबलय् आः तक ला सासः ल्हानाच्वना धाइ। सासः ल्हाये मफुत, सासः ल्हाये ल्वःमन, सासः ल्हायेगु सिधल धइगु खःसा ला फुक्कं सिधल। जीवनया इहलोक समाप्त जुइ, अन कालबिल फुक्कं क्वचाइ। धायेबलय् थ्व गुगु सासःया रूपय् झीसं गुगु आयुयात क्वबुयाः कःघानाः न्ह्यानाच्वनागु अवस्था दु। थ्व आयु मन्त कि ला फुक्कं फुत। अय्‌जुयाः झीसं ज्ञानमाला हालेबलय्, लुमंकेबलय् गुबलें गुबलें झीसं लुमंकी कि आयु फुनावन, शक्ति गनावन, तंगु मखु थुगु तृष्णा। हःफुकं हाया देह सिमाया छन्हु छ्वइ हुरुरु गन मसानय्। धर्म मुने मफु, किरति तये मफु, काल खुसि च्वन न्ह्याना। युग कवि सिद्धिचरणं च्वःगु थ्व कविताया छगू अंश। ज्ञानमालाया रूपय् झीसं हालाच्वना। धायेबलय् ला आयु ला झी फुक्कस्यां फुना वनाच्वन। जिगु नं फुना वनाच्वंगु दु, छिगु नं फुना वनाच्वंगु दु, झी सकसिगु नं आयु थौं नं कन्हय्, कन्हय् नं कंसा व दिन गिन्ती जुजुं हे न्ह्यानाच्वंगु दु। अंग्रेजीं झीसं काउन्टडाउन सुरु जुल धाइ नि। ततःधंगु गेम जुल, ततःधंगु छुं न छुं ज्याखँ जुल कि काउन्टडाउन धकाः धाइ। काउन्टडाउन ला झीसं थौं नं कन्हय्, कन्हय् नं कंसा झीपिं नं न्ह्याबलें काउन्टडाउन सुरु याकाच्वनाच्वनागु खः। व चाः मचाः थ्व थःगु थासय् दु का ला। अय्‌जुयाः थ्व आयु गुकय्‌गु साधन यानाच्वनीपिं दु। थ्व आयुयात ताःहाकः याये अज्याःगु मनस्थिति, मानसिकता झीके दइ, थ्व स्वाभाविक खः। म्वाये सुया मयः, सकस्यां म्वाये यः, बाँच र बाँच्न देऊ धकाः धाइ। भगवान बुद्धं म्वाये यःपिं सुं गुम्हं प्राणीपिन्त, हला, सब्बेसं जीवितं पियं धकाः धाइ। फुक्कस्यां म्वाये न्ह्याः। तर वसपोलं छु धया बिज्याइ? म्वाये यःपिं झीसं अत्तानं उपमं कत्वा न हनेय्य न घातय। हला। थःत थःम्हं झीसं उपमा दय्‌काः थःत कुतिं न्यायेबलय् स्याःचाः नि। हला। आः नं थन उपदेश न्यन्यं झीत पतिं न्याःबलय् स्याः मचाः ला? जिं नं तुति संका च्वनेमाः थन, ल्हाः थथे संका च्वनेमाः, काटा काटा न्याः वइ। स्याःचाःगु यः धकाः ला? मयः। हला। स्याःचाःगु मयः। तर व स्याःचाःगुयात झीसं वाःचाय्‌के माःगु जुल। गथे कुतिं जक न्याःसां नं झीत स्याःचाइगु खःसा, तौंक सुनां झीत छ्यनय् खौ छ्याःसा स्याइ ला कि मस्याइ? झीसं व खौ छ्याइबलय् वन्स मोर धकाः हाकनं छकः जिगु छ्यनय् खौ छ्या ले, ख्वटा बजि छ्या धकाः छ्यं न्ह्यःने बी यंकी ला? सुनानं कुतिं न्याःसा अझ स्याक्क कुतिं न्या ले धकाः झीसं ल्हाः बी यंकी ला? थ्व सम्भव मरु। धायेबलय् व स्याःचाःगुयात झीसं वाःचाय्‌काः व विधि व्यवहार यायेबलय् थःत फर्मुला, थःत उदाहरणीय कथं, हला, एक्जाम्पलया रूपय् प्रस्तुत यानाः झीसं विधि व्यवहार याये सय्‌की, हला। धायेबलय् थ्व आयु जितः जक मखु, छितः नं यः, झी सकसितं यः। पतिहाकः आयु झीत यइ मखु, हला। अय्‌जुयाः झीसं चिरञ्जीवी भव धकाः आशीर्वाद बियाच्वनागु दु नि, हला। आयु आरोग्य सम्पत्ति प्राप्त जुइमा धकाः झीसं न्यनेकने यानाः धयाच्वनागु दु। तर उमेर वंलिसे धाःसा आयु वृद्धि, यशो वृद्धि धाल, यशो वृद्धि ठीक जू, आयु वृद्धि गात गात धायेमाःगु अवस्था नं वये यः। व स्याः थ्व स्याः जुइक, वं सेवा याकाः, थ्वं सेवा याकाः च्वनाच्वने माःगु व बाध्यात्मक परिस्थिति वल धइगु खःसा छु जुइ? गात गात धकाः धाइपिं नं सु? झीपिं हे खः। मगाःनि मगाःनि धकाः धाइपिं नं सु? झीपिं हे खः। धायेबलय् थ्व आयु छम्हु झीसं बांलाक कःघानां कय्‌च्यानां न्ह्याये फु व अवस्था मरु धइगु खःसा, गुगु भाइटलिटी धकाः धाइ, थ्व आयु झीके दइच्वंतले झीपिं न्ह्यानाच्वनी, तर व आयुयात न्ह्याकेया निंतिं आधार, भरोसा धकाः धइगु अन क्वाःगुपन दइच्वनेमाः, हिट, उष्णता दइच्वनेमाः। क्वाःगुपन मन्त धइगु खःसा झीपिं म्वायेत आधार दइ मखु। सुं गुम्हस्यां न्ह्याबलें प्वाः स्याः धाइ, मखु ला, वा न्ह्याबलें म्हसुक मरु धकाः धाइ, वया अग्नि हे बमलाक धकाः मधाः ला झीसं? धात्थें छु झीगु प्वाथय् दुने ह्वानह्वानां छ्वइ मि बमलाः धाःगु खः ला? व डाइजेस्ट, हला, गु चाहिँ नि पाचन प्रणाली धकाः धाइ, डाइजेस्टिभ सिस्टम बमला दिकी नयेगु नं ला बांलाक पचय् जुइ मखु। झीसं भान्सा नयेगु त्वनेगु बुका जक नइ। व बुका नये निंतिं नं मि मरुसा, हला, ग्यास मच्याःसा, करेन्ट प्रवाह मजूसा व बुइ मखु। कचिकं झीसं नयाः उकेत पचय् याये फुगु व क्षमता झीके दु ला कि मरु, व ला झी थःथःपिन्सं स्यूगु हे खँ खः। धायेबलय् थ्व आयु लिसे लिसें उकेत न्ह्याका तये निंतिं क्वाःगुपन न्हापा न्हापा जूसा का ख्वाउँल धाल मजिल का, का ख्वाउँया वन धकाः धाइ। ल, व ख्वाउँया वन मधातले नाडी थीबलय् याउँक क्वाक्क न्ह्यानाच्वन धाल ढुक्क का झी। ख्वाउँसे च्वन धइगु खःसा अले हाकनं छु जुइ? झीपिं इतः मितः कनी, इगः मिगः कनी, व अवस्थाय् थ्यने माली। उलि जक मखु, व क्वाःगु जक दयाः नं मगाः। झीके विज्ञान धकाः धइगु व चाइच्वनेगु चेतनाया व स्तर झीके दइच्वनेमाः। चेतना गुबलय् शून्य जुइ, उबलय् झीसं छुं छुं हे चाइ मखु। गुबलय् मन्त धकाः, सित धकाः, हला। आः गुबलें गुबलें ला थौंकन्हय् तःन्हु मरुनि, मन्त धकाः, हला, हस्पिटलं सिफारिस याये धुंकी, लिपा हाकनं सना हल का। आः गुबलें गुबलें ला झीसं बाखं न्यनातयागु दु, लः त्वंकीबलय् मिखा पिल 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 याना हल धकाः धाल। आः छु यायेगु ले सा? अज्याःबलय् हाकनं झीत विभिन्न अप्सनत नं दइगु का। हला। व अप्सनत धकाः धइगु सिन्दूर जात्रा याना हल धइगु खःसा जिल का। तर हानं व अप्सन मानय् मयाइपिं, हला, कट्टरपिन्सं छु याइ, व सिँकां दायाःसां का सिधय् का छ्व धकाः धाल धइगु खःसा, अले छु गति जुइ? पुलांगु बाखनय् न्यनेबलय् अथे हे दु नि। सिँकाय् थ्यने धुंकल, मला, घ्वतुका तये धुंकल, मि नं तये धुंकल, लिपा क्वाःलिसे बिस्तारं सना हःलिसे ख्वाउँ तेला वंम्ह जूसा ला अथे जुइ नि, हला। आः झीथाय् ला सुं मन्त धइगु खःसा चाकता याये थाकुपिं झीपिं। तर पिने पिने जुल कि ग्वन्हु मछि तइ तइ। आः झी ला यक्व तये मज्यू, हला। राजा महाराजपिं जूसां नं व पं छपुति जूसां याता प्यातां वंकाः झुन्डय् यानाः रात काटे याये मज्यू, झीसं खना नि, मखना ला न्हापा? हला। धायेबलय् थ्व गुगु आयु, व थें तुं क्वाःगुपन, उष्णता लिसे लिसें गुबलय् झीके व चाइच्वनेगु तत्त्व चेतनाया व स्तर दु। थ्व चेतनाया स्तर बन्द जुल ला, मचाल ला, अले झीसं मन्त धकाः धाइ। तर मन्त धाये यःपिं सु दु झी? सुं नं मयः। घाः मन्त ला धाइ नि झीसं। शब्द छ्यलेगु थुकथं मखु ला। यमाय्‌सा घाः मन्त ला धकाः धाइ। मेपिं ला घाः मन्त धाइ, अले झी थःथम्हं तुं का जि नं आः मदइ नं घाः मन्त धाय्‌का धकाः झीसं धाये फु अवस्था दु ला? व स्थिति ला दइच्वनी मखु। धायेबलय् थ्व आयु, चाहे आयु वृद्धि, यशो वृद्धि, चाहे चिरञ्जीवी भव धकाः, लङ लिभ धकाः झीसं गु थौंकन्हय् आशिका यानाच्वनी। सुं गुम्ह सेलिब्रिटी वा नां दुम्ह झी यःम्ह सुं छम्ह तसकं म्हमफुसां नं थौंकन्हय् भासं फेसबुकय् तुरुन्त झीसं छु भाइरल याइ? का प्रार्थना याये माल, विश याये माल। उइत याकनं ठीक जुइमा धकाः विश याइपिं अन, हला, थज्याःगु नक्सां अन भिड तुरुन्त तुरुन्त उकियागु लाइक थुलि बढे जुइ। तर थ्व फुक्कं छु? व आयु वृद्धिया निंतिं झीसं कामना यायेगु खःसा आखिर झीपिं व आयुयात कःघानाः न्ह्यःने च्वने धकाः वनेबलय् सुं मचा छम्ह दच्छि जक म्वाःसा व 365 दिं म्वाइ का। तर झीसं उमेर वंलिसे झीगु आशा, झीके ला आसकुति पहः दइ। भचा अप्वः म्वाय्‌का। झी नेवाःतय् गुलिस्यां 84 धकाः धाइ, झी जूसा 77, 7 7 घडी व पलाः तक ला न्ह्याथनासां म्वाये नि। व चाहना झीके दइ ला कि मदइ? व उत्कट अभिलाषा झीके दइ। थ्व स्वाभाविक खः। दच्छिया 365 दिं जुइगु खःसा 77, 7 7 घडी व पलाःयात झीसं ल्याः खायेबलय् उलि झीपिं म्वायेगु धकाः धइगु 28,582 दिं म्वाइ का झी। दिंया ल्याखं स्वयादिसँ का। आः थन 77, 7 7 घडी पलाः जक मखु, निकः स्वकः जंक क्वचाये धुंकूपिं उपासिकापिं नं खनाच्वनागु दु नि थन। हला। आः 77 हिसाबं जक जूसां 28,000 स्वयाः नं अप्वः दिं झीपिं म्वाइपिं खःसा झीगु आयु ताहाकः जुयाः यक्व हे ताहाकः जूसा गुलि 100 वर्ष ला? 100 वर्ष तक झीपिं वनेगु खःसा दिंया ल्याखं 1 वर्षया, हला, 365 दिंया ल्याखं हिसाब यायेबलय् 36,500 दिं नं अप्वः झीपिं गन न्ह्याइ? 36,500 दिं नं अप्वः न्ह्याइ मखु झीपिं। हला। तर गुलिं गुलिं जक न्ह्याइ का, सत्यमोहन जोशी थें तुं। हला। गुलिं गुलिं जक, हला, 107-8 वर्ष दुम्ह, हला, गुम्ह आः झी चाहिँ छम्ह झी तुलाधर, हला, उपासक दु, हला, दन्ना ठ्याक्कै का मोतीकृष्ण तुलाधर का, हला। अझ मेमेपिं नं झीथाय् नं गुलि दु आः। तर वास्तवय् झी नेपालीतय् थौंकन्हय्‌गु सरदर आयु धकाः धइगु युएनडिपीया ल्याःचाः कथं धायेगु खःसा 77.9 प्रतिशत थ्यन। तर आः स्वयाः नं झीसं करिब 70 वर्ष न्ह्यः स्वल धइगु खःसा गुबलय् नेपालय् प्रजातन्त्र वल नि, हला, भ्वखाय् वये धुंकाः, 90 सालं भ्वखाय् वये धुंकाः। उबलय्‌या सरदर आयु स्वयेगु खःसा नेपालीतय्‌गु आयु गुलि दु थें च्वं? 34 पोइन्ट समथिङ जक दु, हला। जिं न्हाचः तिनि छगू डेटा स्वया वयागु का, हला। धायेबलय् 70 वर्ष न्ह्यः नं आः थुलि लिपा वयेबलय् झीगु उमेर ला दुई गुणा बढे जुल, हला। तर व ल्याखं ला झीपिं आः ला यक्व म्वाय्‌खंपिं हे खः नि। न्हापा न्हापा झीसं जुजुपिनिगु जक खँ ल्हायेबलय् नं जुजुपिं नं 50 हे कटे मजू का धकाः धाइ। 50 तक थ्यंगु धइगु नं व तःधं का। छाय् उबलय् सरदर आयुया ल्याः धकाः धइगु 35 वर्ष मखु ला, तर आः जूबलय् झीपिं 70 वर्ष। तर 70 वर्ष सरदर आयु थ्यंबलय् नं झीत गाः धकाः ला अझ नं मगाः, हला। व आयु झीत मगाः। तर व आयुयात झीसं थःथम्हं तुं साला साला व च्विंगम साले थें तुं व मस्तय् चकलेट नये धुंकाः चकलेटया खोल ज्वनाः साली नि, हला, छम्ह उखे छम्ह थुखे का, जिं नं साले, छं नं साले, उकथं थ्व आयुयात झीसं साले फुगु अवस्था दु ला कि मदु? तर भगवान बुद्धं कना बिज्याकथं जक मखु, झीसं न्हियान्हिथं थन बुद्ध पुजा यायेबलय् प्रार्थना ला झीसं यानाच्वनागु दु नि। पुप्फं मिला याति यथा इदं मे कायो तथा याति विनाशभावम्। गु स्वां झीसं छाइ, द्यःयात झीसं स्वां छाइ, सुं यःम्ह छम्ह प्रेमी प्रेमिकायात व स्वां बी, हला। वा सुं छम्ह बिरामीयात झीसं स्वां ज्वनाः बुकेट ज्वनाः स्वःवनी। वा सुयातं स्वागत यायेबलय् नं व स्वां झीसं ल्हातिइ देछाइ, तर न्ह्यागु हे कथंयागु स्वां, स्वां स्वयेबलय् निप्ति थें च्वनी, तर व स्वां फुक्क स्वांयागु उत्तिग्यंक हे महत्त्व नं दु। हला। गुगु स्वांया थन गु पुजा यायेबलय् ल्याखं झीसं धायेगु खःसा स्वां न्ह्याक्व हे बांलायेमा, स्वां न्ह्याक्व हे नस्वाः वयेमा, व नस्वाःगु बांलाःगु स्वां थ्वयाः झीसं गमलायागु स्वां, बगैंचायागु स्वांयात झीसं फुलदानी हयाः सजाय् याये धकाः लुँयागु हे फुलदानी सजाय् याये ले? लुँयागु क्लिप दय्काः झीसं थःगु छ्यनय् छु नाति ले? तर व स्वां न्ह्याबलें उत्तिग्यंकं बासनादार जुयाः व मगमग बास वइच्वनी मखु। व बांलानाच्वंगु स्वां बिस्तार बिस्तारं छु जुइ? सुकुचिना वनी, गना वनी। वास्तवय् जीवन नं आयु धकाः धइगु नं न्हिचां थुकथं हे फुनावनी धकाः थन भगवान बुद्धं न जीरति सूत्रय् स्पष्ट रूपं आज्ञा जुयाः बिज्याःगु खँयात झीसं वाःचाय्के फय्केमाः। अय्जुयाः व आयु साधन यायेकथं व आयुयात वृद्धि याये निंतिं झीसं गथे मति भिंसा गति भिनी धकाः उखुन्हु उपदेश न्यना। मति भिंसा गति भिनी जक मखु, मति भिंकाः झीसं यायेगु व ज्याखँ, चाहे झीसं चाय्कं या, चाहे व मचाय्कं या, अज्याःगु अज्याःगु ज्याखँ यानाः छु जुइ? झीगु आयु वृद्धि जुयाच्वनी। पुण्य धर्म सञ्चय यानाः झीपिं न्ह्यायेबलय् उकिं झीत छु जुइ? अझ न्ह्याःवनेया निंतिं छगू will power धकाः धाइ, इच्छा शक्तियात वं बल्लाका बी। अय्जुयाः धर्मया ख्यलय् गुगु झीसं बांलाःगु कर्म न्ह्याकेया निंतिं व कर्मयात साधन यानाः आयु वृद्धिया निंतिं झीसं मति भिंकाः अय् धइगु कायिक, वाचिक, व थें तुं चेतना वा चाहिँ चेतसिक रूपय् झीसं यायेमाः व ज्याखँ, व विधि व्यवहारयात बांलाक ठिक ट्र्याकय्, पाइपलाइनय् न्ह्याकाः झीपिं न्ह्यानाच्वने फत धइगु खःसा थुकिं छु जुइ? झीगु आयु छुं कथं जूसां नं व च्यानाच्वंगु व चिकं मतय्, हला, घ्यः देवाय् घ्यः तने थें तुं, च्यानाच्वंगु व देवाय् चिकं साले थें तुं व आयु झीसं तने ज्यू। गथे आः झीसं च्यानाच्वंगु देवायात झीसं स्वल धइगु खःसा, वा झीसं व आयु फुत मन्त धकाः धायेगु ल्याखं बिचाः यायेगु खःसा, मनू वा सुं गुम्हं मदयेगु धकाः धइगु ला छगू आयु फुना हे खः। आयु फुत मन्त धकाः धाइ। आयु फुना जक मदइगु मखु, गनं गनं व कर्म नं फुना मदइ। हला। आयु नं फुत, कर्म नं फुत, नितां फुत यानाः मदइगु नं जुइसा गुबलें गुबलें कालं मखु, अकालं मन्त धाइ नि झीसं। मत्यवं मन्त। हला। अकालं नं, चाहे व दुर्घटनाया खँ जु, चाहे छुं नं कथंयागु वज्रपात जुयाः मन्त, अज्याःगु परिस्थितिया झीसं अकालं मन्त धाइ। व अनुसारं झीसं उदाहरणीय कथं धायेगु खःसा व च्यान्च्वं देवाय् चिकं नं दु, इताः नं दु। तर चिकं नं इताः नं दयाः नं न्ह्याबलें व मत च्याइ धइगु ग्यारेन्टी मरु। हला। गुबलें अन चिकं फुनाः वा गुबलें इताः याकनं ह्वारह्वारां मदयाः चिकं नं दु, इताः नं दु, तर फय् वल, सुनां ध्वल, ग्वतुल, मन्त। थुकथं मन च्वनेगु व आशा, उकथंयागु व इच्छा इरादा, will पावरया रूपय् इच्छा शक्ति दयाः नं गुबलें गुबलें व मत फाक्क सी थें तुं, देवा सी थें तुं आखिर प्राणीपिनिगु जीवन नं उकथं न्ह्यानाच्वनेगु अवस्था दइच्वनी। धायेबलय् थन मत्ति भिंसा झीसं भिंगु कुशल कर्म झीसं सञ्चय याये फुसा, यानि कि भगवान बुद्धं गुगु धम्मपदय् पाप वर्गय् वइच्वंगु कथं कि पुञ्ञं चे पुरिसो कय्रा, कय्राथेतं पुनःपुनं, तम्हि छन्दं कय्राथ सुखो पुञ्ञस्स उच्चयो धाइ नि। ई ब्यः अनुसारं झीसं मन याउँइगु, मन बल्लाइगु, आत्मसन्तुष्टि वृद्धि जुइगु कथंयागु व विधि व व्यवहार व ज्याखँयात झीसं निरन्तर रूपं न्ह्याकाच्वने फुसा सुखो पुञ्ञस्स उच्चयो। हला। थुकिं झीत अझ न्ह्यःने यंकी, अझ एक्सटेन्सन, हला। झीगु जीवनयात उकिं अझ आयु वृद्धि कथं न्ह्याकी थें तुं व न्ह्याकाच्वंगु अवस्था दइ। थ्व खँयात स्पष्ट याये निंतिं छगू उदाहरण न्ह्यब्वये कि छम्ह गुरु जुयाच्वंम्ह, अय् धइगु गुरुकुल शिक्षा चले यानाच्वंम्ह छम्ह गुरु, गुम्हसिया आपालं शिष्यपिं दु। नादंम्ह व गुरु, नादंगु व गुरुकुल। अय्जूबलय् उइथाय् शिष्य शिष्यापिं दइगु ला स्वाभाविक हे जुल। व गुरु थुलि जाःम्ह, स्यूम्ह थूम्ह कि सुयातं ठ्याक्क स्वयेबलय् गुलिस्यां नाडि थियाः छामा यानाः स्वइपिं दु। न्हापाया अजिपिसं मखु ला, फुफा याइबलय् नाडि हे ला पहिलां थीगु खः नि। मखु ला। अले उकियात थीकेत तुबि छपु जक न्ह्यःने तया जूसां मखु ला, ठ्याक्क ठ्याक्क संके बीबलय् मखु ला, खरानी सिनं छपता जक तिका बीबलय् नं अरिं चाःगु नं तनावन, आः थौंकन्हय् ला अज्याःगु नं न्यने मदया वने धुंकल। हला। आः थन व गुरु नं ठ्याक्क स्वल कि का थुइत आः थय् जुइ, अय् जुइ धकाः झीगु थ्व छु धाइ, थुइत न्हकु धाइ ला छु धाइ? कपाः, हला। थन ठ्याक्क स्वयाः नं थुके लाइन लाइन दइच्वनी नि झी, हला। आः गुलि गुलिस्यां अथे ठ्याक्क स्वल कि का थ्व थय् का, अय् का धकाः आः अज्याः अज्याःगु शिक्षा, अज्याः अज्याःगु विद्या ब्वनातःपिं नं दइ का। गुलिं आकाशय् मखु ला नौ ल्याखना च्वनीपिं दइ। अले चाहिँ नि गु आः ज्योतिष विद्या धकाः धाइ, हला, एस्ट्रोलोजी धकाः। आः अज्याः अज्याःगु पाखे न्ह्यःने वनी, गुलिस्यां ल्हातिइ जक ठ्याक्क स्वइबलय् नं फलानागु चिं, धिस्कागु चिं, का थ्व आकार व, यल वल, यम वल, थथे जुइ, अय् अय् जुइ धकाः। आः उकी ब्वाँय् जुइपिं नं दइच्वनी। आः थ्व ब्वाँय् जुइ ज्यू मज्यू जिं धयाच्वनागु मदु नि। थ्व परिस्थितियात चाहिँ जिं कनाच्वनागु का खला। आः गुलिं गुलिं का जिगु फलानागु राशि, धिस्कागु राशि, पत्रिका स्वःसां न्हापां व राशि निं स्वये माःगु का। टेलिभिजनय् स्वःसां नं राशि गुलि जक वइ, ठ्याक्क टाइमय् वल कि, थःगु राशि वल कि, काचा काचां मिष्ठान्न भोजन धाल धाःबलय् लय्ताल का। मखु ला, का थौं प्रिय मनू नापलाइ धाल धाःबलय् लय्ताल का। मखु ला, का थौं ल्वापु जुइतिनि, यःम्हेसिगु नाप ल्वापु जुइतिनि, कलह जुइतिनि धाल धाःबलय् अले मनय् छु जुल? का छु जुइ, छु जुइ का। मखु ला, झी गुबलें गुबलें जिमि नं भोजन वंबलय् छकः निकः जुइगु का। मल्ता छ हिं धाल धाःबलय् ल्हातय् बी ला मबी ला यानाच्वनी। ल्हातय् बिल कि हानं भन्ते नाप ल्वापु जुइगु खः ला धकाः ला जुइ। खला। आ, जुइगु का थ्व, खला। छाय्‌कि अज्याःगु कथंयागु संस्कारयात झीसं कःघाना च्वना, खला। आ, विद्या नं थ्व संसारय् थरी थरी अनेक कथंयागु, अनेतनेगु विद्या दु, खला। लँय् वनेबलय् अन तुयुम्ह भौचां लँ काटे याःसा मतलब मरु, हाकुम्ह भौचां लँ काटे कि गाडी दिके माः। हानं दन्ने मरु ला? व हे सर्पं, व हे नागं लँ काटे याःबलय् कि मज्यू, हाकनं म्हिगः नागपञ्चमी धकाः झीसं गपाय्‌सकं पुजा याइ, हला। तर थ्व फुक्कं छु थःगु थःगु संस्कारय् लिधनाच्वंगु गनं छु, गनं छु का। ल्याःचाः नं अथे हे का, हला। झीत 7 धाल धाःसा 7.5 या दशा धकाः धाइ। अंग्रेजी सिस्टमय् वन कि छु जुइ, लक्की नम्बर 7 धकाः धाइगु। ओहो, आ स्वयादिसँ। मखुला, आ सुइत छुकियात गय् यानाः झीसं मानय् याये। आ थन नं व गुरु ज्योतिष विद्या पारंगतम्ह जूबलय् थः शिष्य छम्ह ठ्याक्क स्वःबलय् छु जुल? ओहो, थुयो आयु ला मन्त। थ्व अप्वः म्वाःसा 7 न्हु म्वाइ का। घाँटे वैद्यं धायेथें तुं वं नं थःगु मनं निर्णय यात का। 7 न्हु अप्वः थ्व म्वाइ मखुत। थुइत थन गुरुकुलय् तइतल कि गुरुकुलय् मन्त धयागु खःसा समस्या वइ। थनयागु इज्जत प्रतिष्ठा दइच्वंगु खः, उके धक्का लाइ। अय्‌जुया इलय् थुइत चाहिँ नि लप्ते फसं पुइके थें तुं पुइके छ्वयाबी माल धकाः, का बाबु, छन्त छिमि छेँय् मां अबुपिसं सःता हःगु दु, छ याकनं हुँ। याकनं हुँ धाल, छाय् थथे धाःगु जुइ, छु जुल जुइ? मला थौंकन्हय् जूसा जक तुरुन्तय् भाइबरं न्यनेगु ला, मेसेन्जरं न्यनेगु ला, मखुला, तुरुन्त इमेल यायेगु ला, हला, लाइभ थौंकन्हय् गु आः झीसं कनेक्ट जुइगु खः, आः उ अवस्थाय् ला व स्थिति मरुनि। व दनिसा थ्व बाखं हाकनं मेवय् कथं न्ह्याइ जुइका। हला। धायेबलय् आः वा धाल, तापाक्क वनेमाः, लँय् वनेत थाकुनि, 9 मछि बी तिनि, तर न्ह्यागुसां लँ खर्च बियाः उइत हेका हिकाः गुरुं छेँय् छ्वइबिल। लँय् वनाच्वंम्ह गु आः थौं नं मथ्यं, कन्हय् नं मथ्यं, स्वन्हु प्यन्हु बी तिनि वया। लँय् वंवं व मचा गुम्हस्या छुं हे मतिइ मरु। खुरु खुरु वयाः द छेँय् सःतल, छाय् सःतल, छाय् सःतल धकाः वनाच्वंच्वं लँ दथुइ छम्ह गु चाहिँ नि सिमा क्वय् आरामपूर्वक छम्ह ऋषिमुनि च्वनाच्वनी। उइत स्वस्वं वनीबलय् गुम्ह ऋषिमुनिया अन बँय् हाया वइच्वंगु फलफुल नइच्वंगु खनी। वं ठ्याक्क बिचाः याइ, व विद्यार्थीं, गज्याःम्ह ल्याः थ्व, थपाय्‌सकं चाहिँ नि सिमाय् ज्वाँय् ज्वाँय् फल सइच्वंगु दु। खुरुक्क व ज्वाँय् ज्वाँय् सइच्वंगु फल कयाः नःसा जि हे ज्यू नि। स्यने धुंकूगु हाकुगु, खला, ध्वगिगु, अज्याःगु कुतुं कातुं वइच्वंगु उके नं ल्यतू ल्ययाः नइच्वन बा। अले वइ मनय् खुल्दुली, जिज्ञासा उत्पन्न जुयाः वं न्यनी, छाय् ले थपाय्‌सकं बांबांलाःगु फलत सइच्वंगु दु। थ्व कुतुं वइच्वंगु जक नल, खः, ज्यू धर्म धकाः धइगु सुनानं ब्यूगु जक कयाः नयेगु। सिमां जितः बिल, व जक जिं कया। उके थ्वयाः नःसां नं छु, खायाः नःसां नं ला ज्यू नि। धाःबलय् जिं खायाः कायेगु ज्यू चलन मखु। अय्‌सा जिं खायाः बी का। व ला छं स्वयाः, उइ ला लय्‌लय् तानाः खायाः, ला, बांबांलाःगुपट्टि जक खायाः उम्ह गुरुयात वं ऋषिमुनियात चढाइ, ऋषिमुनि सुवाः बी। का छ जय जुइमा, छन्त आयु वृद्धि जुइमा, ला। उ मचा नं लय्‌ताल, ओहो, जिं खास छुं हे यानागु मरु। उ मचाया चाहिँ नि खुब लय्‌ताल, उइगु मनय् छगू स्वां ह्वल का। अले आयु वृद्धि जुइमा धकाः व सुवाः ब्यूम्ह ऋषिमुनिया नं मतिइ गुलिमछि दये धुंकल, थन थथे फल सइच्वंगु मन, थ्व लँय् थुलिमछि लँ जुवात दु, सुयां च्यूताः मरु, सुयां वास्ता मरु। थ्व मचायात न सुनां अरे याःगु खः, न जिं छुं धयागु खः। मनं खनाः थ्वं चाहिँ नि जितः नयेगु बिल। जिं थुइत दुनुगलंनिसें सुवाः ब्यू धाइ नि। सुवाः धकाः धइगु जितः नं माः, छितः नं माः, झी सकसितं माः। चिधिकःम्ह मचायात जक नं सुवाः बीबलय् लय्‌ताइ। व मस्तय्‌त झीसं स्यनाच्वनी नि थौंकन्हय्, thank you भन धाइ का। हला। जिं स्वंगू भाषा दु थन, हला। Thank you भन धाइ धकाः धयाच्वनागु का जिं, हला। झीसं मस्तय्‌त व हे स्यनाच्वनागु मखु ला थौंकन्हय्। सुनानं छुं ग्वाहालि यात, छुं बिल धाःसा उया प्रति छगू अनुग्रहित जुइगु, हला। वं गुगु याःगु गुणयात सम्झे जुइगु कथं वा सुं मचाखाचायात ज्याखँ ताःलायेमा धकाः व आखः ब्वनीबलय् वा वइ जाँच ब्यूनिबलय् बेस्ट अफ लक छकः जक धयादिसँ नि, गुलि लय्‌ताइ व। न्हाय्पं नीकाः तंक खौ छिना छ्वइदिसां छु जुइ? अले लिपा जाँचय् पास जुइमाः, जय गुरु गणपति, लड्डु छ छाय् धकाः धायेमाःगु अवस्था वइ का ले। हला, तर उकथं जुइगु खः ला? तर सुवाः धकाः धइगु तसकं हे महत्त्वपूर्ण। अय्‌जुयाः थन व सुवाः प्राप्त यानाः वन, खुरुक्क थःगु लँपु लिना वंम्ह, उम्ह व विद्यार्थी गुम्हेस्यां लँय् मनूत जुयाच्वंगु छगू ताफु, हला, तःधंगु मखु, व गु सिँयागु पं बालाबाला जक दय्‌कातःगु ताफु, गन कि चुलुया ग्वतुलि थें च्वं, तसकं मछिना च्वन। व नं वनीबलय् उखें क्यारक्क, थुखें क्यारक्क सः वः। वइ छु मतिइ वन, ओहो, थ्व स्यनी थें च्वन। फुक्कसितं याउँक बरु जिं थ्व बांलाक छकः दय्‌का बी, गनं हयाः जिं छगू निगू ठ्याक्क चाना चिना हयाः तयाबी दुसा ज्यू धकाः वं पंपिं वा चाहिँ नि सिँ बाला माला हयाः उके चटक्क वं अन तयाबिल। मनूत वःबलय् न्हापा क्वारवारां सौं भतिचा होश यानाः वनेमाःगु थाय् आः ला तसकं धिसिलाक्क दय्‌का तःगु खनीबलय् थ्व सुनां दय्‌कूगु जुइ का, उइत जय जुइमा, उइत आयु आरोग्य प्राप्त जुइमा धकाः लँय् वक्वसिनं सुवाः बियावन। हाकनं व मचा, व विद्यार्थी थःगु छेँ स्वयाः वनाच्वंम्हय्‌सिनं आः उइत तसकं प्याःचाः पित्याः जूबलय् लः माः वनीगु अवस्थाय् छगू खुसि वा छगू चिचाधंगु चाहिँ नि पुखुली, व गु चाहिँ नि अन वं लः दयेमाःथाय् लः कम जुया वनाच्वन। तर व लः कम जूथाय् न्यात अन छटपट छटपट जुयाच्वंगु खनी। हला। छटपट जुयाच्वंगु व न्यात छटपट जुयाच्वंगु थासय् वं बिस्तारं इमित यंका यंकाः लः दुथाय् तइबूबलय् न्यात नं छु ला छटपट जुयाच्वंपिं खुल्ला आकाशय् ब्वये थें तुं लखय् लः यक्व दुथाय् लाःबलय् इपिं नं न्ह्याइपुक। तर व स्वस्वं व मचाया नं छु जुल? झी एक्वेरियमय् न्या लइनातःपिन्सं न्या स्वयेबलय् मन लय्‌ताय्‌क च्वनी नि। हला। गुलिगुलिसिनं धाइ, व एक्वेरियम जक तयाः उके जक स्वयाच्वं मन याउँसे च्वनी धकाः धाइ। हला। छेँय् जूसा थाय् थी दुसा नं वाउँक, हला, पिनातिल हे धकाः धाइ। धायेबलय् उकथं व मचाया नं गु आः न्यात सर्र धाय्‌क म्हिता वंबलय् थःम्हं व लखय् तइबी खंबलय् उइ लय्‌ताःबलय् उइ तसकं याउँसे च्वन। थुकथं व बिस्तारं छेँय् थ्यन। छेँय् थ्यंबलय् मांअबुपिन्सं तत्काल अन थ्यंबलय् छाय् छ आखः इखः ब्वनेमाःगु थ्व टाइमय् लुच्चा जुयाः छेँय् वइ ला धकाः धइगु कथं मांअबुपिन्सं ब्वःबिल। मांअबुपिन्त वं तप्यंक जिमि गुरुं छ्वयाहःगु। छिमि मांअबुपिन्सं छ तुरुन्त वा, तत्काल छ हाजिर जुइमाल धकाः धाःगुलिं जकं जि वयो। अय्‌सा ला जि थन, मखुसा ला जि थन वये माः हे मरु, जि याकनं लिहां वने। अले मांअबुपिन्त नं का गुरुं हे छन्त छ्वयाहःगु खःसा म्वाःल का। मचा नं ठ्याक्क ख्वाः स्वयेबलय् भचा गंसि थें च्वनाच्वन। आः गुरुकुलय् बोर्डर्सय् च्वनाच्वंबलय् छेँय् थें गन नये दइ धकाः। मखु ला, छेँय् हाय्‌के थें तुं ला जुइ मखु। अन ला फुक्कसितं सरह दरह, हला, अनया व्यवस्था अनुसारं हुर्के बढे यायेगु बाहेकं मेगु ला जुइ मखु। अय्‌जूबलय् इमिसं नं आः भतिचा निन्हु प्यन्हु छेँय् तयाः थुइत नं साक्क भिंक नकाः छ्वय्‌का, भचा ल्ह्वंक नके त्वंके यानाः छ्वइ धकाः छ्वयाहःगु जुइ का धइगु मांअबुपिनि अज्याःगु कथंयागु मानसिकता, हला। छेँय् च्वंबलय् गुरुकुलय् सय्‌का सीका वः थें तुं व मचा ज्ञानी जुयाच्वं थें मांअबुइत नं छु छु यानाबीमाःगु ग्वाहालि यानाः, हला, सेवा यानाः च्वंबलय् मांअबुपिं नं लय्‌ताः, ओहो, जि मचा तसकं ज्ञानी जुयाच्वन खनी। मांअबु धकाः धइपिं थः मचाखाचात ज्ञानी गुणी जुयाः इमिसं बांलाःगु विधि व्यवहार याइ, इमिगु नां दइ, इमिगु इज्जत प्रतिष्ठा दइबलय् दकलय् लय्‌ताइपिं मचाखाचाया व मांअबुपिं हे जुइ। आः व हे मचा गुम्हसित नके त्वंके नं यात, आः तःन्हुमसि तइतये मज्यू, हाकनं आखः ब्वंत व थाकु चाइ, छेँय् जक सुंक च्वनाच्वनी, म्हाइपु ताइ, मस्त धइगु हानं अथे हे खः। वनाच्वन कि वने न्ह्याइ, मवन कि म्हाः लाः। थौंकन्हय् लकडाउनया कारणं छेँय् छेँय् मस्त फुक्क हे अनलाइन क्लास का। मखु ला। आखः ब्वंकीपिं नं गुलिस्यां जा थुथुं आखः ब्वंके दु। अनलाइन क्लास धाल, व नं याउँसे च्वं थें च्वं गुलिस्यां। हला। मस्तय् नं अन च्याटिङ यायां गुलि गुलिस्यां गेम नं म्हितु म्हितुं। हला। अनलाइन क्लास च्वनाच्वंबलय् आः कन्हय् वनाः न्हिथं स्कुलय् वनेबलय् इमित नं भतिचा थाकुइ तिनि का। हला। हाकनं बानी बसाः याये अःपुइ मखु, हाकनं भतिचा थाकुइ तिनि, सुरसुरी थें तुं। धायेबलय् थन नं व मचा अथे हे जुइ धकाः आः वइत प्रोत्साहित यानाः का, आः ला गात बाबु वंसां जिल। निन्हु प्यन्हु लिपा गु थःगु गुरुकुलय् थ्यनीबलय् तापाकंनिसें थः शिष्ययात वइच्वंम्ह खंम्ह गुरु, गुम्ह कि ज्योतिष विद्या पारंगतम्ह खः, गुम्हसिनं कपालय् जक ठ्याक्क स्वयाः नं थ्वया आयु थुलि दु उलि दु धकाः धाये फुम्ह ला व ला दंग जुल। तीन छक्क परे जुइ, ओहो, थ्व ला मरयेमाःम्ह, जिं ला न्हय्न्हु जक थ्वया आयु ल्याःचाः, आः तक फरक हे मनंनि जिं धयागुपति विद्या। थ्व छु जूगु खः? थ्व धात्थें वःम्ह खः ला, वा पिशाच जुयाः जक मनूया रूप कयाः वःम्ह खः ला, छु खः धयाः उइ मनय् अज्याःगु कथंयागु दुविधा तकं जुल। तर न्ह्यःने वल, वं ला स्पष्ट खँ ल्हाःबलय् थ्व ला जिगु विद्यां फेल नं थें च्वन। छु जूगु थ्व? ति जक न्यना स्वइ, छं ला खुब धर्म कर्म याना वइ ला कि छु? जिं ला छुं नं धर्म कर्म याना वइ मरु। छुं छुं नं याना वइ मरु। खुरुक्क छेँय् वना, अझ छेँय् मांबौपिन्सं ला बोजकं बिल, छाय् वइ धकाः, जिमि गुरुं छ्वयाहःगु धकाः धया। का, अय्सा छ थन वंसांनिसें थन ल्याहां वइबलय् तक छु छु याना छकः द सर्र कंसा। हला, उकियागु छकः चाहिँ नि जितः द रिपोर्ट छकः पेश या धासेंलि वं व मचां गु आः लँय् वनाबलय् व ऋषिमुनि नापलाः वइत ग्वाहालि यानागु, हला, अन गु ताफु स्यनाच्वंगु ताफु दय्का बियागु, व थें तुं लः मदयाः न्या छटपटे जुयाच्वंगु थासय् व न्यायात कयाः लखय् तइ बियागु, व स्वस्वं मनय् लय्ताःगु, इमिसं आशीर्वाद ब्यूगु, छेँय् नं मांबौपिं तसकं लय्ताःगु थःगु ज्या खनाः, सेवा याये खनाः, थथे थथे खँ ल्हाःबलय् अले गुरुम्हय्सिया मतिइ वन। मतिइ भिंसा गति भिनेगु जक मखु, मतिइ भिंकाः छुं बांलाःगु भिंगु ज्याखँ, सेवामूलक ज्याखँ, मन लय्ताइगु, मनय् छगू इम्पावरमेन्ट धकाः धाइ, मनयात सशक्तिकरण जुइगु कथंयागु ज्याखँ याये फत धइगु खःसा, व फुनावने धुंकूगु आयु धकाः सुनानं धाःसां नं, व गु पिलि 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 जुयाच्वंगु व सीथें सीथें च्वंगु व देवाय् सुनानं चिकं साला बी थें तुं, घ्यः तना बी थें तुं, उकथंयागु पुण्य कर्म बांलाःगु ज्याखँ यायेबलय् थुकिं नं न्ह्याका तइ खनी धकाः व गुरुं थःगु विद्याप्रति हे वं चाहिँ नि आः छु जुल, वं पुनर्विचार यायेत व बाध्य जुल। धायेबलय् झीसं थौं गुलि नं थन विषय प्रसंग कथं थ्व आयु धकाः धइगु न्हिंचां फुना वनाच्वनीगु धकाः गुगु वयो रत्तिन्दिवक्खयोति धकाः झीसं न्यनेकने यानाच्वना। वास्तवय् उकथंयागु आयु ला झी सकस्यां दु। जन्तरचा घाये थें झीसं घानातयागु दु। यद्यपि जन्तरचा ला मखु, गुलिस्यां छु क्वखाइ तल, गुलिस्यां छु क्वखाइ तल, तर व क्वखाइ तइगु दुने ला, वा झीसं पुना तइगु वा छ्यलाबुला याना तइगु उकियागु प्रतिनिधित्व पात्र कथं व आयु फुना वनाच्वनीगु व ज्याखँ झीसं न्ह्याबलें न्ह्याबलें चाय्कूसां नं मचाय्कूसां नं, होश तये फुसां नं मफुसां झीपिं नं आखिर काउन्टडाउन कथं व आयु फुना वनाच्वनागु पाखे न्ह्याना च्वनापिं खः। थुकियात झीसं वाःचाय्केगु, थुकियात झीसं बांलाक दुग्यंक झीसं होसियारी, सजग व सतर्कतापूर्वक थुकियात कःघाना च्वने फत धइगु खःसा झीगु जीवनय् नं न्ह्यागु हे कथंयागु वज्रपात वा, आः थथें नं का वा धकाः व मृत्युराज, जन्मराज, यमराज धकाः धाःम्ह नं का आः हे वा धकाः धाये फु व क्षमता झीके दइ। मखु ला धइगु खःसा ला मग्याः ला झीपिं? आः जकं मग्याः का। आः ला मग्याः, बल्लाःनि नि। बमलाइबलय् गाः छु जुइ गय् जुइ। अले व छु जुइ गय् जुइ धकाः मनय् वल कि मचाखाचा, मखु ला, परिवार, नां, दां, इज्जत, प्रतिष्ठा, थ्व फुक्क हे गन गन लाः वनी छु जुइ धकाः अज्याःगु च्यूताः तकं वइ। वास्तवय् व च्यूताः कयाः मलाः। उकियागु ठेक्का झीसं कयाच्वनागु मरु। हला। जुइबलय् जुया वनी, हला, फुइबलय् फुना वनी, उकिं थ्व आयु न्हिंचां फुना वनाच्वनीगु खःसा, उकियात छुं ई, उकियात एक्सटेन्सन, उकियात घ्वानाच्वनीगु खःसा, मति भिंसा गति भिनी कथंयागु मति भिंकाः झीसं ज्याखँ यानाच्वने फत धइगु खःसा, न्हाचः धइथें तुं पुण्यं चेत् पुरिसो कइरा धाःथें तुं व पुण्यरूपी भिंगु कुशल कर्मयात तनन्तं झीसं ई ब्यः अनुसारं अभिवृद्धि याना वने फत धइगु खःसा, व फोहोरगु वा हाकुसे च्वंगुयात यचुपिचु यानाः साबं थाये थें तुं झीसं नं ई ब्यः अनुसारं पुण्य धर्म सञ्चय यानाः थुकथं झीपिं न्ह्याये फत धइगु खःसा मन याउँकाः, मन यचुपिचु यानाः झीपिं न्ह्याये फु अवस्था दइ। थुकथं छलपोलपिं, छिकपिं, झीपिं सकलें सकलें सद्धर्मय् प्रतिष्ठित जुयाः नुगः यचुकाः मन बल्लाइगु कथंयागु, मनयात क्वातुक न्ह्याके फइगु कथंयागु व कुशलाभिपुण्याभिसंस्कारयात कःघाना वने फुगु अवस्था दयेमा। सकस्यां जय जुइमा, भिं जुइमा, सकस्यां सुस्वास्थ्य प्राप्त जुइमा, सकस्यां छेँय् छेँय् स्वस्ति, शान्ति, मंगल जुइमा धइगु दुनुगलंनिसें मनं तुसे मंगल मैत्रीपूर्ण सुवाः आशिका देछासे थौंया थ्व प्रवचन थन हे क्वचाय्के। सकसितं साधुवाद।